यात्रीगण कृपया ध्यान दें। वल्ला हबीबी, तुम ये किधर लेके आती? ये हमारा बगीचा तुड़ाती, ये तुड़ा से एक दूरा ले जाती। ओ, ये हामो नजर आती। हाँ। ये तुम्हारा बगीचा आती। हाँ। वो तो हमको ले चलती यार। तो हमारे साथ चलती। ओ, चलती। चलो। चलो। मारो हालो कटे रहियो दलाल। वो एक तो नहीं हो, नारंगिया दिखी ने, ने वो एक और कर कदी आवेगा। दिखा, फोन लगाड़ू। अरे गधड़ी की लाड़ी, का हमको किधर लेके जाती है, हमारे खेपा करती। अरे हबीबी, खेपा तुमको नगे नी आती तो हम क्या करती? अरे तुम कुछ नहीं करती तो कम से कम हमारा हाथ तो पकड़ती, हमारा खेपा तो नहीं करती। उल्लू का पट्टी। हबीबी, थोड़ा डबती डबती, उनका फोन आती। आती तो बात करती। हेलो। करे आवे के नी आवे, लईने वणा है। तुम्हें नगे नी आती, तुम आंधे होगी। हम तुम्हारे हामू आती। हामू क्या? खेत में। खेपा में आती, यूं बोल। खेपा में आती। हाँ। हो, हो, आवी जा। अरे उतार सालती। सालती, सालती। थोड़ी उतारा का नी सालती। अरे हमारे पहले भी खेपा करती, ज्यादा वो नहीं करती। अरे थोड़ा उतारा सालती। अरे हमारे खेपा भरती। नहीं भरती। अरे हमारे खेपा करती। आविया। चलती, चलती, जुड़ती, चलती। अरे उबा रहती। चलती। इबे तो हम मेरे आएगी। अरे यो कई आवा को टेम है कई थाको, दनुगा को भूखा मार लाग्यो थाने। राबड़ी खाई ने नी आयो मु। सात अगात नी मली मो कूड़ा पे आया खेड़े। वल्ला हबीबी, ये काई बस्ती? अरे, ये कहते कि घणा टेम होया। ओ, हमको मोड़ा हो गई। ओ, तो हम तो क्या करती, हम आराम से आती, तुम्हारे खेत में बहुत खेपा होती, हमारे खेपा गड़ती, इसलिए हमको ये खेच के लाती। वाह, वाह, इबे आवी है जदी ठीक है। अरे फोकली, ये अतरीक नारंगिया के वाते हमको इतना दूर आती पाड़ती। अरे टिकड़ा आदमी, तेरे को भी शर्म नहीं आती? अरे तो सैंपल होती, नारंगिया तो वहाँ होती, वहाँ। अरे सैंपल नहीं चीती मेरे को। अरे दिखाने के लिए सैंपल होती। अरे नारंगी लेती, सैंपल नहीं लेती। नारंगी क्या? अरे ये दाबी तो मिली पलिया पिंदे। नारंगी वहाँ होती। ये देखो कनी, ये देखो, ये देखो, दाबी मिली है ना। होती। अरे हमको क्या बेवकूफ समझती? ये तो नींबू होती, तुम नारंगिया कहती। अरे आदमी हमको बेवकूफ समझती, नींबू के वास्ते हमको इतना दूर से खोटी करती। करे मारा हाड़ा दलाल, तू कशा गंगे ले आयो? यार दलाल दलाल मत को यार, कम से कम एजेंट कह दो यार, इज्जत वे मारे माजना वे यार। तो यो कसो इज्जत माजनो करे, यो नारंगिया नी ओळखी रो ना, आणा लींबू लींबू करियो। कर कणी गंगिया पकड़ी ले आयो तू। अरे हबीबी, हबीबी। ये काय रुमशा हबीबी, हबीबी? काय का हबीबी? नारंगिया नी ओळखाई री है ना। मेलती तो इसकी बत्तीसी बार आती। इसको कह दो कि हमसे उताला नहीं बोलती, वल्ला हबीबी। ए, उताला नी बोलती तो? हैं? उताला बोली ने काई? काई? कहाँ ते ती सूतिया बनाई रो लोगाया में, बोलती बोलती करियो लोगाया में तू। अरे सेठ, मारी बात सुनो। हाले। अरे मुँ यूं कह रहो कि आपने नारंगिया बेचनी है। आजो। How भाव दई जाएगा। यो हबीबी है, रुपया बढ़िया दई जाएगा। तो लड़ो मत। लींबू लींबू कर रियो हालो यार, अने मंत्रे कन तू? हाँ, तो आपणे कई मतलब है, मु सब हमजाड़ा लग ने ले आयो अने तो। हाँ, तो कंप्लीट। अने मंत्र दे तू। हाँ। अने पेला ही उगाड़नी पड़ी रियो हालो, लोगे मजी बोली रियो यो। अरे वेंडो बड़े, वो तो अशो कई ध्यान नी देणो। तो आपने तो दिवाड़नी नी। अरे बिल्कुल। मैं सार दे। हाँ, है नी? हाँ। ए, थी दुई काई कान्यो मान्यो कुर करती? अरे हम एक बात करती के सेठ गरम होती तो हम ठंडा करती। हाँ, हाँ, ठंडा करती। ये हमारे डंडा करती। अरे नहीं, ठंडा करती, शांत करती, शांत। शांत करती। अच्छा हुआ तुमने बोल दी, वरना हम इसके एक दो मेलती तो ये डायरेक्ट सीधा ऊपर जाती। हमारा वल्ला हबीबी फिर इधर कदी नहीं आती। अरे बोलती नी, बोलती नी, अब भाव करती। हाँ, हाँ, भाव करती, भाव करती। हाँ, तो करती, भाव करती, करती। बोलो, के पैसे लेती? अणका माके भुवानी मंडी में है नी, 1500 रुपया मण में लई रिया अबार। ने यो माल एक नंबर है, जो भले यो थाए मोड़ा लईने आयो, कई बात कोनी, पर असो माल एरे मेरे परगना में कटे नी मलेगा। ठीक है नी, ठेठ श्री गंगानगर तक अपनी नारंगिया जाई री है, पर एल के कई करो के वो यो पहला लईने आयो तो नी, वो तो नी गयो, इबे थी लेवा आया, तो बे 1500 में 100-50 रुपया कम कर लांगा आपी, ने देखी लो बे, ने लई जाओ ये नारंगिया, भर लो पिकअप में। ये गोदड़े नींबू से तुम हमको बेवकूफ मानती, हम उल्लू का पट्टा दिखती। अरे, श्री गंगानगर ती नहीं, हम तो सऊदी से आती। ये नारंगी तुम्हारी सऊदी जाती, श्री गंगानगर में नहीं जाती, इसलिए भाव थोड़ा कम करती, तुम्हारे नारंगिया सब लेके जाती। अरे तो 100-50 रुपया कम दई दो ना, भरो आगे लई जाओ ना। ई देखो कतरी वगड़ी गी, हड़ी री दन पे दन। अरे तो ये तो नींबू जैसी नारंगी का पैसा इतना काई वेती? अरे तू कई गदड़ा के मजुक देखती, थोड़ा भाव तो कम कराती। सेठ बा। हाँ। 1400 की मण घणी रे। कम पड़ेगा यार, 1400 तो यार। अरे घणी घणी, 1400। अरे सऊदी का नाम क्यों लेती? अरे सऊदी का नाम नहीं लेती, 1400 रुपया मण केती, हम तुम्हारे नारंगिया खुटारती। नींबू हरीकी नारंगिया की तुम 1400 रुपया मण काई होती? अरे नींबू नींबू मत कर, मिल देगा यो। अरे तो हम काई करती? अतनी फोरेंगा नारंगिया को हम कई ले जाके काई करती? ये तो भाई 400 रुपया मणन में लेती हम, तुम देती तो बात करती, वरना हम तो जाती। ओ थाकी माँ के, थाकी के धनुका को भूखा मार लाख्यो थाने गांड बनावनी का ने, ने इबे 400 रुपया ने 300 रुपया मन करिया करे थी, हैं? ये खाना काती हेरती? ये तुम्हारे मिलती। मारे क्यों मिलती? मिलती। हम तो नारंगे लेती, 400 मण में देती तो देती, वरना तुम तुम्हारी माँ है काटती। मैं माँ की माँ है काटा? करे धनुका का भूखा मार लाख्या मारा हाड़ा दलाल तू करे। अरे दलाल नी केगा सेठ तू। हाँ, दलाल नी कांगा तो थाके भोको दांगा करे। इसको क्यों मारती? अरे इसको कई मारती बे, थारे भी डोंगा पे पड़ती न तू वाट नी लाती। तो भी वाट नी लाती बे। अरे दलाल। तो भी वाट नी लाती बे। अरे दलाल हमारे खेत में गाड़ती। अरे, अरे, अरे हमारे डोंगा पे लागती।